अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध टीवी न्यूज़ के प्रोग्राम कराची डायरी में आऊँ जो मेज़बान बशीर सजनानी। सिंध टीवी नेटवर्क हर साल सकाफ़त जो अज़ीम दिहाड़ो वॾे जोश जज़्बे से मल्हाईंदी आहे। हिन भेरे भी 3 दिसंबर ते सिंध टीवी नेटवर्क तरफ़ां मीडिया से गॾिजी करे ही अज़ीम सकाफ़त जो दिहाड़ो जोश जज़्बे से मल्हाइण जो ऐलान किया है। जीअं हिन जो ऐलान थियो आहे त शहर हुजनि, उहे ॿाहिरियाड़ियूं हुजनि, मुख़्तलिफ़ नंढा तो वॾा इलाइक़ा हुजनि, उन्हनि खे सकाफ़ती रंगनि सां रंगे ईअं सम्झो त ईद वारो समा बणायो वियो आहे। दुकानदार हुजनि या ॿिया जेके ठेले वारा जेके आहिनि, उन्हनि जी सकाफ़ती वेस वॻा जेके आहिनि उहे खपाइण शुरू करे छॾिया आहिनि। मुख़्तलिफ़ स्टॉलनि ते सिंध जी सकाफ़त वारा वेस वॻा, मर्द औरतुनि ऐं ॿारनि जा जेके वॻा आहिनि उहे बि उते रखिया विया आहिनि। अॼु पाण कोशिशि कंदासूं त सिंध टीवी नेटवर्क जेको आहे सो उन्हनि शहरनि सां ॻाल्हि ॿोल करे, अदीबनि, दानिश्वरनि, सियासी समाजी अॻुवाननि सां ॻाल्हि ॿोल करे, ऐं ख़ासि करे सिंध टीवी नेटवर्क हर साल हिकिड़ो नओं स्लोगन ॾींदी आहे। हिन साल जेको उन जो स्लोगन आहे मज़लूम नियाणियुनि सां साथ जो वचन। हिन साल असांजो इहो स्लोगन आहे, उहो स्लोगन खणी करे पाण पहुता आहियूं। पाण अॼु ॻाल्हि ॿोल कंदासूं त केतिरे हद ताईं जेके आहिनि उहे शहर तयारियूं शुरू करे छॾियूं आहिनि। उन्हनि दुकानदारनि सां पाण ॻाल्हि ॿोल कंदासूं जिते वेस ऐं वॻा रखिया विया आहिनि, त उते जेको आहे सो केतिरे हद ताईं जेका ख़रीदारी आहे उहा थी सघी आहे। अदीबनि, दानिश्वरनि, तोड़े जो सियासी समाजी घणनि सां ॻाल्हि ॿोल कंदासूं त हू हिन ॾिहाड़े खे कीअं था ॾिसनि ऐं कहिड़ा कहिड़ा प्रोग्राम हाणे साईं उन्हनि तरतीब ॾेई छॾिया आहिनि। अचो त पाण उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं। अल्हम्दुलिल्लाह हर साल ही प्रोग्राम थींदो आहे ऐं आउं सम्झां पियो त सिंधियुनि जी लाइ हिकिड़ी जीअं ईद जो समा हूंदो आहे, ॿार कपिड़ा वग़ैरह ठाहिराइनि था पिया ऐं ख़ासि करे अजरक जेको आहे टोपी माण्हू पाए करे पंहिंजे ॿारनि बच्चनि सां गॾिजी करे सेलिब्रेट करे थो कयो। ऐं असांजी हिकिड़ी 5 साल पुराणी तारीख़ आहे जेको आहे उन हिसाब सां मोहन जे दरे खां वठी अजरक टोपी असांजो हिकिड़ो शान आहे ऐं जेको पाए घुमूं कयूं था पिया। ऐं सिंध टीवीअ जो जेको 3 दिसंबर वारो प्रोग्राम आहे, हर साल जीअं हिन साल बि असां उन्हनि खे लेबेक था कयूं जेको आहे उन्हनि सां गॾिजी मल्हाईंदा आहियूं ऐं इंशा ताला मल्हाईंदा रहंदासीं। ऐं हीअ जेको साल सिंध जे मज़लूम नियाणियुनि जे हवाले खां जेको आहे करे सेलिब्रेट कनि था, असां उनजी भरपूर हिमायत कयूं था। सिंध टीवी नेटवर्क सदाईं पंहिंजो बहितर कदम खणी ऐं नवां जेको आहे न स्लोगन ॾेई सिंधी माण्हुनि खे हिकिड़े हंधि हिकिड़ी जॻह ते प्लेटफार्म ते गॾु कयो आहे। ऐं सॼी दुनिया जे अंदरि उहे क़ौमूं ज़िंदा आहिनि जेके पंहिंजी सकाफ़त, तारीख़, तमंदन खे ज़िंदा रखी थियूं अचनि पियूं। हीअ अजरक टोपी रुॻो असांजी न आहे, पर हिन सां गॾोगॾु असांजूं अहसास, असांजा जज़्बान, असांजूं जेका अक़ीदतूं आहिनि। ऐं मां सम्झां थो त सिंध टीवी नेटवर्क जेको मज़लूम नियाणियुनि जो हिन दफ़े जेको आहे आवाज़ु उथारण जी कोशिशि कई आहे, त मां सम्झां थो त नियाणियुनि खे प्रोमोट वधीक कजे, छो त असां वटि अॼु जे ज़माने में नियाणियुनि सां बेइंतिहा नाइंसाफ़ी थियनि थियूं। ताज़ो जेको हैदराबाद में वाक़ियो थियो आहे, मुल्क खां मुल्क खसी वई। मां सम्झां थो त सिंध टीवी नेटवर्क वारनि हीअ तमामु अहम जेको आहे इशू खयो आहे ऐं असां इन जी भरपूर हिमायत कयूं था। ऐं 3 दिसंबर ते असां सदाईं जो आहे काफ़िला हितां वठी उते जॾहिं पहुचंदा आहियूं त साईं तव्हां सभु दोस्त असांजो आजाम कंदा आहियो ऐं असांखे ख़ुशी थींदी आहे। असांजा बचड़ा, असांजूं नियाणियूं, असांजूं अमड़ियूं, असांजूं घरवारियूं, असांजूं भेनरूं, उन्हनि सभिनी खे जो आहे सेलिब्रेट कंदियूं आहिनि। उहे ईद जी ख़ुशी हूंदी आहे, ईद जो मौक़ो हूंदो आहे, घर में उहे सभई शयूं जेके ईद ते असां पचाईंदा आहियूं, सभु दोस्त असां गॾु थींदा आहियूं, सभु नियाणियूं असां गॾु थींदा आहियूं ऐं उहे सिंधी खाधा खाराए इहो साबित दुनिया खे ॿुधाईंदा आहियूं त असां अमन पसंदि धरतीअ जा वारस आहियूं, असां लतीफ़ जा पोइ लॻूं, असां सचल जा पोइ लॻूं। असां उन्हनि जे अमन खे खणी, उन्हनि जे पैगाम खे खणी सॼी दुनिया खे इहो पैगाम था ॾियूं त हीउ जेको वहशत जो, दहशत जो जेको राज आहे इहो ख़तमु करे ऐं जो आहे अमन ऐं मोहबत जेका सिंध खां सॼी रवादारी मिली आहे उनखे जो आहे बरक़रार कयो। मां सम्झां थो त इहो अमन जेको आहे उहो सिंध खां शुरू थियो ऐं सिंध खां ई जो आहे हींअर वरी फुटी निकितो आहे। ऐं मां सम्झां थो त सिंध नेटवर्क वारनि हीउ तमामु अहम इशू खयो आहे। असां पाण बज़ादे ख़ुदि हिते पाण सचल जे नगरीअ में उन ॾींहुं जो आहे न नौजवाननि खे पटके ऐं पग ॿधाइण जी रस्म कंदा आहियूं, जेका हर साल 100 जे तादाद में, सैकड़नि जे तादाद में नौजवान ईंदा आहिनि जिन खे पग ॿधाए इहो अहसासु ॾियारींदा आहियूं त पग छा थींदी आहे। टोपी अजरक त हर को माण्हू पाए सघे थो, पर पग जेका आहे उहा तमामु ॾुखी ॿधण जो सिलसिलो आहे। ऐं मां सम्झां थो त इहो तव्हां सभिनी दोस्तनि खे असां जस था ॾियूं ऐं सिंध नेटवर्क खे बि सलाम पेश था कयूं जेके हुई स्लोगन खणी अॻिते वधनि था। हीअ आहे क़ौमी ईद असांजी, छो त नंढो मासूम ॿार खां वठी पोड़े पगनि ताईं पंहिंजो पाण घर हुनखे अमड़ियूं नियाणियूं तयारु करे ॿाहिरि मोकिलनि थियूं। हीअ असांजी माना क़ौमी ईद आहे। इन क़ौमी ईद जो जेको वॾो किरदारु आहे उहो सिंध टीवी वारनि जो वॾो किरदारु हिन में। साईं राजपाल साहिब जेको हीअ क़ौमी असांजी शोर ॾिनो आहे त बाबा अॻे असांजी सकाफ़त ख़तमु थी चुकी, ख़ुशूसन अजरक जो मामिलो हुयो, टोपी हुई, को माण्हू ईदनि ते शादियुनि ते बि कोन पिया पाइनि।
हिन वक़्तु हिन क़ौमी जे करे दुनिया जे अॻियां असांजो वॾो हिकिड़ो नालो रोशन थी वियो आहे ऐं जेको हीअं तव्हां स्लोगन ॾिनो आहे त सिंध जे नियाणियुनि सां मज़लूम नियाणियुनि सां उन सां साथ ॾिजे, हीअ तमामु वॾी ॻाल्हि आहे ऐं ख़ुशूसन सिंध जे अंदरि जेके सिंध नियाणियुनि सां मज़लूमनि सां जेको ज़्यातियूं थियनि थियूं असां उन मामले तव्हां सां गॾु आहियूं ऐं ख़ुशूसन वरी बि सिंध टीवी वारनि जो सिंध जेके बि आहिनि चैनल आहिनि उनजो तमामु वॾो किरदारु आहे ऐं असां तव्हांखे गुज़ारिश था कयूं त हिनखे इज्तिमाही तौर ते वॾे कंहिं पिंडाल ते गॾु कयो वञे, छो त जेकॾहिं प्रेस क्लब ते माण्हू अचनि था पर हज़ारनि जे लखनि तादाद अचनि था, उहा कवरेज नथी अचणु खपे। पर मुंहिंजी नंढी गुज़ारिश इहा ई आहे त जीअं हाणे को वॾो प्रोग्राम हुजे जिते कजे, जीअं हाणे हीअ आहे बाज़ार क़ाइदा आहे या जेको आहे उन भरिसां जेको पार्क आहे जिते नश्तर पार्क में जेके लखे माण्हू गॾु थियनि ऐं त का बि सिंधी मामूल जे लाइ का करारत पास कई वञे, खोड़ सारा मसइला इशू आहिनि। त मुंहिंजी नंढी गुज़ारिश आहे हिन मीडिया जे थ्रू त कंहिं इज्तिमाही तौर ते वॾी जॻह ते गॾु थियो त जीअं माण्हू खे दुनिया खे ख़बर पए त सिंधी माण्हू जागनि था, हीअ क़ौमी ईद आहे ऐं हिन जो सॼो जेको किरदारु आहे सिंध टीवी वारनि खे वञे थो। सिंध टीवी जी ख़ासि आहे त हू सिंध जे ॿरंदड़ मसइलनि जा स्लोगन खणी ईंदी आहे, तालीम हुजे, पाणी हुजे या हींअर जीअं सिंध जे नियाणियुनि जो। सिंध जे नियाणियुनि जे हवाले सां ही सिंध जी जेका क़ौम आहे सॼी दुनिया जे अंदरि अहिड़ी का बि कोन्हे, तमामु वॾे में वॾे ॾोह बि नियाणी जे सदके हीअ बख़्शण वारी क़ौम आहे। पर हाणे हिन बदिलजंदड़ समाज जे अंदरि जिते पोस्ट मॉडर्निज़म में समाज जा रिश्ता नाता जेके टुटनि था ऐं उन नए टुटंदड़ रिश्तनि में नए टुटंदड़ समाज जे अंदरि जिते घर टुटे थो, पाड़ो टुटे थो, ॻोठ टुटनि था, माइग्रेशन थिए थी, छॾे शहर में वञनि था, त नवां मिज़ाज ऐं नवां जेके आहिनि से तालुक बि जुड़िया आहिनि ऐं हिते। पर इन जे बावजूद बि असां वटि सॼी जेको सकाफ़ती हुनुर आहे उहो सिंध जे औरतुनि जी ई अमानत आहे। हिन वक़्तु असां जंहिं सिंध जी सकाफ़त ते फ़ख़्रु था कयूं उन में 80% जेका मटीरियल प्रोडक्शन्स आहे सकाफ़त जी, चाहे रिली हुजे, चाहे बर्थ हुजे, चाहे सॻियूं हुजनि, चाहे टोपियुनि जो बि ख़ासि तौर जो हुजे, इहे रंग जेके आहिनि से सिंध जी औरत सां ई वाबस्ता आहिनि। तंहिंजे करे मां सभिनी दोस्तनि खे, सभिनी सिंध वासियुनि खे गुज़ारिश थो कयां, बदिलंदड़ समाज जे अंदरि वेस्टर्न जी जेको वहकिरो हिते आहे उन में वहण जे बदिरां तव्हां उन माउ खे सुञाणियो, तव्हां उन धीअ खे सुञाणियो, तव्हां उन नंग खे सुञाणियो ऐं उन भेण खे तव्हां सुञाणियो। हीअ धरती हमेशह इन नंगनि जी हिफ़ाज़त कंदड़ धरती रही आहे। तमामु भलो स्लोगन तव्हां रखियो आहे। नसीर सुमिरे जो मूंखे हिकिड़ो शेर यादि थो अचे त कहाणीअ खां अॻिते बि आहे, रुगो संग चटीअ ताईं महदूद छो, न्याणीअ खां अॻिते बि आहे। तव्हां सहाफ़ी ऐं असां जेके लेखक आहियूं अहले कलम, असांजो कमु इहो आहे मज़लूम जी तरफ़दारी कयूं ऐं मज़लूम जे आवाज़ खे ऐवाननि ताईं पहुचायूं। ताज़ो हाणे मुर्क छोकिरी जो जेको हादसो थियो आहे इन जी जांच बि थियणु घुरिजे ऐं फातिमा फरड़ो ऐं ॿियूं खोड़ माना सालियानो जेकॾहिं तव्हां वटि रिपोर्ट हूंदी त केतिरियूं नियाणियूं कुसिजी थियूं वञनि, केतिरियूं मारिजी थियूं वञनि। जेसि ताईं असां नियाणीअ खे अॻियां न कंदासीं, असां हमेशह असां ॾिठो आहे असांजे समाज में नियाणीअ खे असां पोइते रखंदा आहियूं। जेसि ताईं असां नियाणीअ खे अॻिते न रखंदासीं असां कामयाबु न थींदासीं, समाज तरक़ी न कंदो। यूरोप वारा ॾिसो, औरत ऐं मर्द में उहा बराबरी आहे, उहा बराबरी पैदा करणी, तालीम हुजे, कहिड़ो बि शोबो हुजे, अदब हुजे, फाइन आर्ट्स हुजे, नियाणीअ खे बिल्कुलु पुट जे बराबरि रखिणो आहे ऐं तॾहिं ई असां कामयाबु थी सघंदासीं। ऐं तव्हां सुठो स्टेप खयो आहे सिंध टीवी वारनि त नियाणियुनि जी जेका मसइला आहिनि, नियाणियुनि जी असांसे महरूमी आहे, ऐवाननि ताईं पहुचायो। असां अहले कलम असां तव्हां सां गॾु आहियूं ऐं असां नियाणियुनि जे लाइ हमेशह लिखियो आहे। वेझे माज़ीअ में क़ुर सां लाऊं लहण वारी रस्म हूंदी हुई सिंध जे अंदरि, हींअर उहा ख़तमु थी वई आहे। इनशाला जेके ॿियूं बि बीमारियूं पैदा थियनि थियूं वक़्त सां गॾु, हीअ डिजिटल दौरु आहे, हाणे का बि ॻाल्हि लिकंदी कोन, पर शर्त इहो आहे त सहाफ़ी पंहिंजे कलम जे ज़रिए उनखे पॉइंट आउट करे ऐं असां उन ते भरपूर एतिजाज कयूं ऐं लिखंदासीं। तव्हांखे जस हुजे जो तव्हां नियाणियुनि जी आवाज़ खे ऐवाननि ताईं बल्कि पूरी आलमी ऐवाननि ताईं पहुचाइण जी कोशिशि कयो था, तव्हांखे जस हुजे। जी बिल्कुलु, सिंध टीवी नेटवर्क पारां सकाफ़त जो ॾिहाड़ो मल्हाइण वारे ऐलान खां पोइ सिंध समेत गादीअ वारे शहर कराचीअ में सकाफ़ती जेके सरगर्मियूं आहिनि उहे उरूज ते पहुची वियूं आहिनि। शहरनि तरफ़ां जेके आहिनि उहे स्टॉल वग़ैरह लॻाया विया आहिनि। हिन वक़्तु पाण सचल ॻोठ वारे इलाइक़े में मौजूदु आहियूं। अयूब ॻोठ आहे जिते हर साल जेको आहे सो ही सकाफ़ती ॾिहाड़े जे हवाले सां जेके वेस, वॻा, गज, टोपियूं, अजरक जेके आहिनि उहे हिते आंदा वेंदा आहिनि। हिते मर्द, औरतूं ऐं ॿार जेके आहिनि उहे सकाफ़ती लिबास ख़रीद कंदा आहिनि। अॼु पाण कोशिशि कंदासूं हिते असांजूं अमड़ियूं, असांजूं भेनरियूं जेके आहिनि उहे हिते सकाफ़ती वेस वॻा ख़रीद कनि पियूं। पाण कोशिशि कंदासूं उन्हनि सां ॻाल्हायूं ऐं इहा बि कोशिशि कंदासीं हिते दुकानदार जेके आहिनि पाण उन्हनि सां बि ॻाल्हायूं
त केतिरे हद ताईं उन्हनि खे ख़ुशी थिए थी, छाकाणि त हीअ असांजो क़ौमी ईद जो ॾिहाड़ो करे असां हिन खे मल्हाईंदा आहियूं, छो त पाण उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था पिया। अस्सलाम वालेकुम जी। वालेकुम सलाम। सकाफ़त जो ॾिहाड़ो आहे, सिंध टीवी नेटवर्क पारां ऐलान थी चुको आहे 3 डिसंबर ते। तव्हां हिन ॾिहाड़े खे कीअं पिया ॾिसो, पहिरियों असांखे इहो ॿुधायो। असां त ॾाढो ख़ुशी महसूसु कंदा आहियूं ऐं असांखे ईअं लॻंदो आहे ॼणो ईद जहिड़ो ॾिहाड़ो आहे। सिंधी सकाफ़त असांजो कल्चर डे आहे ऐं बिल्कुलु असां गज पाईंदा आहियूं, सुबियल कयल सुठे रिआयतीअ में। कहिड़ा कहिड़ा कपिड़ा अथव? असां हे गज वरितो आहे, हे गगो वरितो आहे, सुबियल सुठी वैरायटी असांखे हिते मिली वेंदी आहे ऐं मुनासिब रेट, ऐं ॼणो ईअं महसूसु कंदा आहियूं ॼणो ईद जहिड़ो ॾींहुं आहे असांजो। हाणे सही तयारी शुरू आहे। हा, हाणे ई साईं तयारी आहे, हाणे ई कंदासीं तॾहिं वञी हुन टाइम ते कंप्लीट तयारी असांखे मिली वेंदी आहे। ऐं जीअं हाणे हे गज आहे, असां गज वरितो आहे, हे असांखे ॾाढो मुश्किल लॻंदो, पर असांखे हे सुठी मतिलबु की वैरायटी बि लॻंदी आहे ऐं सुबियल कयल टाइम ते असांखे मिली वेंदो आहे। सिंधियुनि जे हिसाब सां असांजो अजरक डे आहे, त अजरक जे हिसाब सां ॿारनि खे वास्कोट वग़ैरह थियूं, टोपी वग़ैरह थियूं, सुठी रिआयती में असांखे हिते सभु कुझु दस्तियाब थी मिलंदो आहे। जी बिल्कुलु, असांजी हिकिड़ी ॿी अदड़ी बि हेॾां मौजूदु आहे, पाण उन सां बि ॻाल्हि ॿोल कयूं था पिया। अस्सलाम वालेकुम दी। वालेकुम अच्छा, अस्सलाम। छा चवंदो सिंध टीवी नेटवर्क पारां 3 डिसंबर ते सकाफ़त जो ॾिहाड़ो मल्हाइण जो ऐलान थियो आहे, कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं ख़रीद कयो पिया? जी असां त इहे वरिता आहिनि, गगो वरितो आहे हिकिड़ो, इहो त ॾाढो असांखे सुठो लॻो आहे ऐं असां सिंधी ॾिहाड़े जे ॾींहं ते पाईंदासीं, ईद वांगुरु असां ख़ुशियूं मल्हाईंदासीं ऐं असांखे ॾाढी ख़ुशी थींदी। असांजो सिंधियुनि जो कल्चर डे आहे, असांखे ॾाढो सुठो लॻंदो आहे त हे हर साल मल्हायो वेंदो आहे। असांखे ईअं ई लॻंदो आहे ॼणो असांजी सिंधियुनि जी ख़ासि तौर पे ईद अची वई आहे। अच्छा, हिन में ॿारनि जे लाइ बि कुझु ख़रीद कयो अथव? जी जी, ॿारनि जे लाइ टोपियूं नंढियूं वरितियूं आहिनि, वास्कोटियूं वरितियूं आहिनि ऐं असां पंहिंजे हस्बैंड जे लाइ अजरक वग़ैरह वरिता आहिनि, उन्हनि जे लाइ वास्कोटियूं वग़ैरह वरितियूं। ॾाढो असांखे माना सुठो लॻंदो आहे। हे हिन ख़ासिस ॾिहाड़े जे लाइ असांखे ॾाढो इंतज़ारु हूंदो आहे ऐं असां ॾाढो ज़ोर ऐं शोर सां मल्हाईंदा ॾाढो सिंध टीवी नेटवर्क सां गॾु मल्हाईंदा? जी जी, इनशाला ज़रूरु मल्हाईंदासीं। सिंध टीवीअ सां असां गॾु आहियूं ऐं असांखे सुठो लॻंदो आहे। असांजे हर साल असांजे हिन दुकान शॉप ते ईंदा आहिनि ऐं असांखे माना सुठे तरीक़े सां सेलिब्रेट कराईंदा आहिनि, ॾाढो सुठो लॻंदो आहे। ये माशाल्लाह सुठी वैरायटी जेको आहे, हर साल वैरायटी वधंदी वेंदी आहे, हर को शौक़ु ऐं ज़ोर सां वठंदो आहे ऐं हर साल रुझान हिन जो ईद जहिड़ो मतिलबु साईं असां वटि अजरक वग़ैरह, टोपी, गज, सूट, बचकाना वग़ैरह सॼी वैरायटी अलहमदुलिल्लाह कल्चर डे जा सभु आइटम अलहमदुलिल्लाह असां रखिया आहिनि। अॻु में तव्हां इहे तक़रीबन महीनो साईं अॻु में असां तयारी करे छॾंदा आहियूं माशाल्लाह हिन जी। तो हिन में वैरायटी असां वटि काफ़ी हूंदी आहे, त उनखे पूरो करण जे लाइ को गज वठंदो आहे, को अजरक, को गगा, को सूट, सिंधी सॼा जेका बि आइटम आहिनि सभु अलहमदुलिल्लाह असां वटि। महीनो माना इहे शयूं तव्हां वटि? बिल्कुलु साईं, सीज़न वांगुरु जीअं ईद जो सीज़न हूंदो आहे न, हे बि सम्झो असांजो ईद जहिड़ो सीज़न थी वियो, क़ौमी ईद आहे साईं। बिल्कुलु इहा ई ॻाल्हि आहे, बिल्कुलु महिरबानी। इहो ॿुधाइजो त हिन दफ़े जो कोई सकाफ़त जो ॾिहाड़ो आहे तव्हां सिंध टीवी नेटवर्क सां गॾु मल्हाईंदव? बिल्कुलु बिल्कुलु, इनशाला ज़रूरु, बिल्कुलु गॾु मल्हाईंदासीं। सिंध टीवी माशाल्लाह महिनत करे पई ऐं हिन आइटमनि खे ऐं ॿियो हिन हर साल जो रुझान वधाईंदी वेंदी आहे। बिल्कुलु नाज़ी, हिन वक़्तु असीं पाण सचल ॻोठ में मौजूदु आहियूं। सचल ॻोठ में बि सकाफ़ती रंग जेके आहिनि उहे निखरी पिया आहिनि। पाण जीअं ॻाल्हि ॿोल कईसूं त सिंध जे सियासी, समाजी ऐं क़ौम परस्त धुरियुनि सां गॾु अदीबनि ऐं दानिश्वरनि सां ॻाल्हि ॿोल कजे त हू सिंध जी अज़ीम सकाफ़त जो ॾिहाड़ो जेको मल्हाइण वञनि पिया ऐं ख़ासि करे सिंध टीवी नेटवर्क जेको ऐलान कयो उनखे कीअं ॾिसनि था पिया। अॼु पाण सचल ॻोठ में मौजूदु आहियूं। सैयद अहमद अली शाह काज़मी असां सां गॾु मौजूदु आहिनि। पाण उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कंदासूं। ख़ासि करे मां उनखे ॿुधाईंदो हलां त जॾहिं ॿोॾि मुतासिर जॾहिं बेघर थी करे सिंध जे मुख़्तलिफ़ ज़िलनि मां कई करे गादीअ वारे शहर कराचीअ में पहुता हुया त उन वक़्तु सैयद अहमद अली शाह उन्हनि जो भलजड़ो थियो हुयो ऐं उन्हनि जेके असांजा मारूड़ा हुया उन्हनि खे पंहिंजे जीअ में जायूं ॾेई करे अॼु उन्हनि खे अझा बि आहिनि। अॼु उते जेको गुज़िरियल साल बि सकाफ़त जो ॾिहाड़ो उन्हनि उते मल्हायो हुयो ऐं ख़ासि करे जेके रिवायती खाधा आहिनि उन्हनि जी मेज़ उन्हनि सजाई। अॼु बि पाण ॻाल्हि ॿोल कंदासूं त साल गुज़री चुको आहे। अॼु वरी नए सिरे सां सिंध टीवी नेटवर्क 3 डिसंबर ते जेको ऐलान कयो आहे उनखे कीअं ॾिसनि था। शाह साहब अॼु कहिड़ा ऐलान करे थो सिंध टीवी
नेटवर्क सां हू बि उहे असां सां गॾु रहिया आहिनि हर वक़्तु हर लम्हे जेको आहे सो हू पंहिंजे मारोड़नि सां गॾु सिंध टीवी नेटवर्क सां गॾु रहिया आहिनि। अचो त उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था पिया त हिन ॾिहाड़े खे हू कीअं पिया ॾिसनि ऐं कीअं सेलिब्रेट कंदा असां सां गॾु। अचो त उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं था। अस्सलाम वालेकुम साईं, छा ॿुधाईंदो त हिन वक़्तु सकाफ़त जो अज़ीम ॾिहाड़ो सिंध टीवी नेटवर्क हर साल मल्हाईंदी आहे। हिन दफ़े 3 डिसंबर ते सकाफ़त जो ॾिहाड़ो पाण मल्हायूं पिया। पोएं साल बि पाण गॾु हुयासीं, पर उन वक़्तु हिकिड़ा ईअं सम्झो त सिंध जे मथां हिकिड़ो ॾुखियो वक़्तु हुयो, मावड़ा हिते आया हुआ, पर उन वक़्तु बि तव्हां सकाफ़त जो अज़ीम ॾिहाड़ो असां सां गॾु मल्हायो। हिन भेरे तव्हां छा चवंदो? जी बिस्मिल्लाह में सभा पहिरीं तव्हांजी वॾी महिरबानी। असां सिंध टीवी वारनि सां पहिरीं बि गॾु हुआसीं, हींअर बि गॾु आहियूं। इनशा ताला वरी बि जेकर सिंध सकाफ़त जेको ॾियाड़ो मल्हाए पियो, असीं हुननि सां भरपूर ताउन कंदासीं ऐं पंहिंजे तरफ़ां बि जेका हुनखे दावत ॾियूं था, असीं बि त इनशा इन्हनि जी सकाफ़ती ॾिहाड़े ते खाधा खाधा साॻा ई खाधा हूंदा, साॻी मोहबतूं हूंदियूं सभु, ऐं ॿियो धरती असांजी मोहबत प्यार ॾिनो वारो। अच्छा सर, ॿुधाइजो त मारूड़ा जीअं पोएं साल आया, हाणे जीअं कुझु डेवलप थिया आहिनि, उन हवाले सां छा चवंदो? ज़ाहिर आहे उते असां ॾिठोसीं त पोएं साल असांजूं अमड़ियूं भेनरियूं पाण उहे सकाफ़ती लिबास पहिरियों खाधा पे पहुचाइनि। जी उहे साॻियूं न्याणियूं, उहे साॻा ई घर। अॻु में तव्हां ॾिठा त टेंट आहे, तंबू आहे, ऐं अलहमदिल्ला हींअर जेके सो 400-500 घर अञा पाण उन मथे जेको सो जॻहियूं बि ठाहे विया आहिनि हलिया, ऐं उहे ई साॻी मोहबत आहे, साॻी असां हुनखे ॾिनी आहे। असां वधि में वधि कोशिशि करे हुकूमत सां मुतालबो कयो आहे, ऐं उन्हनि सां लाइट मंज़ूर बि करे छॾी आहे। इनशा महीने ॿिनि में या 6 महीननि जे अंदरि असांखे लाइट बि मिली वेंदी, पाणी बि मिली वेंदो, ऐं उहो ई जज़्बो साॻियो जेको तव्हां पहिरीं ॾिठो उहो ई जज़्बो आहे हुननि में। अच्छा शाहज़ाब, असां ॾिठो आहे त हिन वक़्तु बि दुकाननि ते विया आहियूं, स्टॉल लॻल आहिनि, ईअं सम्झो त क़ौमी ईद जो हिकिड़ो समा आहे। छा था सम्झो पाण बि उहे तयारियूं करे छॾियूं आहिनि पंहिंजे बचड़नि जे लाइ, टोपियूं अजरक? जी जी, उहो सभिनी पंहिंजे दोस्तनि जे लाइ, सभिनी लाइ असां पंहिंजी तयारी करे छॾी आहे। ॿियो ही सिंध धरती अमुन ऐं प्यार जी धरती आहे। हिन हथियार जी त ॻाल्हि ई कोन्हे, मोहन जो दड़ो आहे या ॿियो आहे, उन में तव्हां जेका बि शइ हुननि जी ॾिसो, अजरक ॾिसो या ॿी जेका बि बर्थ ॾिसो, रुगो सूंहं आहे, ऐं सूंहं ई सूंहं प्यार मोहबत आहे। सिर्फ़ु उन्हनि वटि इहा नफ़रत वारी ॻाल्हि ई कोन्हे का। हीअ जेको सकाफ़त जो ॾियाड़ो असीं मल्हायूं था, इहो असांजी ईद जे बराबरि आहे। माना अॼु बि तव्हां इहो उता क़ाइमु रखी आहे, दोस्तनि खे हिते घुराए करे सकाफ़ती सरगर्मियूं जेके आहिनि उहे शुरू। इहे असांजी जारी आहिनि, इहो ताक़ूं असांजूं इहे सकाफ़तूं आहिनि धरतीअ जूं। किथे बि रहूं, कराची में रहूं, इहे बि असांजी धरती आहे, सिंध धरती जो शहर आहे। या ॻोठनि में रहूं, पर इहे उतां खां वारो कल्चर पोइ कंहिंजी जेतिरी वसत आहे उहो कल्चर पंहिंजो अॼु ताईं न विसारियो अथसि। जी बिल्कुलु, सैयद अहमद अली शाह सां पाण ॻाल्हि ॿोल कईसूं। गुज़िरियल साल बि सकाफ़त जो ॾिहाड़ो हिननि सां गॾु जेको आहे सो मल्हायोसीं, ऐं हिन भेरे बि इहो गॾिजी करे मल्हाईंदासीं। असां सां ॿिया बि नौजवान गॾु आहिनि, पाण उन्हनि सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं त हीउ सकाफ़त जो अज़ीम ॾिहाड़ो हू असां सां गॾिजी हर साल मल्हाईंदा आहिनि। हिन साल कहिड़ियूं उन्हनि जूं तयारियूं आहिनि? अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम व रहमतुल्लाह। सिंध टीवी नेटवर्क 3 डिसंबर ते सकाफ़त जो ॾिहाड़ो मल्हाइण जो ऐलान कयो आहे, कीअं पिया ॾिसो हिनखे? सिंध टीवीअ जे सॼे सथ खे जसु ॾियां थो त शुरू ॾींहं खां वठी जॾहिं इहो ऐलान कयो वियो, उन ॾींहं खां वठी सिंध टीवी जेको आहे सो भरपूर तरीक़े सां पंहिंजी धरतीअ जी हिन जो अज़ीम ॾींहं खे मल्हाए पई। ऐं हुन जेको ऐलान कयो उन ते ॿियूं बि जेके दोस्त आहिनि, पर सिंध टीवी जेको आहे सो वधि खां वधि माना सरगर्म आहे, ऐं हुन जो जेको किरदारु कंट्रीब्यूशन आहे उहो माना तमामु लाभाइतो आहे। आउं चवां थो त सिंध जी तारीख़ जेको आहे हसीन तारीख़ आहे, सिंध जी तहज़ीब हसीन तहज़ीब आहे, सिंध जी जेका ॿोली आहे, सिंध जो कल्चर आहे, ऐं हीअ जेको शानदार कल्चर आहे असांजो। ऐं अजरक जे लाइ केतिरा डुप्लीकेट अजरक ठहिया, पर ओड़ी शइ न ठाहे सघिया। ॿियनि में कोशिशि कई त असां माना अहिड़ी सकाफ़त ठाहियूं, पर हीअ ख़ुशूसी जेको आहे अलाह पाक जो ख़ुशूसी करम आहे असांजी धरतीअ ते, त असां सिंध जी माना हर शइ जेको आहे हसीन आहे। असांजा खाधा जेके आहिनि उहे पूरी दुनिया में मशहूरु आहिनि, सिंधी खाधा जेके असां तयारु कंदासीं, ऐलान बि कयूं था। ऐं सिंध टीवीअ सां गॾु असां इनशा जेको आहे हिते मच कचहरी बि जेको आहे सो कंदासूं, उन में देसी खाधा बि हूंदा, उहो ॾियाड़ो भरपूर जेको आहे असां मल्हाईंदासीं। ऐं ॿियो त सिंध टीवीअ जे तहत जेको प्रोग्राम थींदो उन में असांजा दोस्त साईं अहमद अली शाह जी पूरी टीम, असांजा जेके साथी आहिनि उहे भरपूर तरीक़े सां शामिलु थींदा। ऐं असां अजरक टोपियूं पाण पाईंदासीं ऐं सिंध टीवीअ जे दोस्तनि खे पेश कंदासीं, छो त उन्हनि जो वॾो किरदारु आहे, शानदार किरदारु आहे। ऐं सलाम पेश कयां थो साईं जेको आहे सो सिंध टीवीअ जे सॼे सथ खे, तव्हांजो बि हिन में किरदारु आहे। ऐं असां चऊं था त हिन ॾियाड़ खे असां ख़ुशी वारो ॾियाड़ो मल्हायूं, छो त दुनिया ॾिसे थी असांजी सकाफ़त खे, असांजे ॾींहं खे दुनिया जेको आहे एप्रिशिएट करे थी। जेके अंग्रेज़ मुल्क आहिनि, अमरीका, कैनेडा ऐं जेके रशिया, उहे बि नाज़ कनि था असांजी सकाफ़त ते, असांजे ॾियाड़े ते, त पोइ असां छो न जेको आहे हुनखे ईद वारो ॾियाड़ो जेको आहे तुर मल्हायूं ऐं सिंध टीवीअ सां गॾिजी मल्हायूं। इनशा सिंध टीवीअ सां असीं गॾु आहियूं, हुनजी जेको आहे सो जेके बि जेका टीम हूंदी असां हर तरह ताउन कंदासीं, भरपूर ताउन कंदासीं। अच्छा त तव्हां
तव्हां छा चवंदव सिंध टीवी नेटवर्क सकाफ़त जो अज़ीम ॾिहाड़ो जेको आहे उहो मल्हाइण वञे पई, इन ॾिहाड़े जे हवाले सां छा चवंदव? बिस्मिल्लाह रहमान रहीम। साईं मां शुरूआत जेको शाह साईं जे बैत सां कंदुमि। साईं सदाईं करीम मथे सिंध सुकार, दोस्त मिठा दिलदार, आलम सभु आबाद करीम। साईं हिन धरतीअ ते असांजी सिंध जी तहज़ीब तमामु पुराणी आहे, हज़ारे साल पुराणी आहे, ऐं इन तहज़ीब ऐं सकाफ़त खे असांजी सिंध टीवी चैनल ऐं जेके बि दोस्त इन खे हर साल मल्हाइनि था, उहे असांजे कल्चर खे, असांजे तहज़ीब खे, नौजवान जेको नसुल आहे उन्हनि जे बि उहे ज़हन में असांजी तारीख़ी वरिसो आहे उहो उजागर थिए थो, ऐं असांजी नौजवान नसुल जी बि ज़हन साज़ी थिए थी। छो त असांजी जेका सिंधी ॿोली आहे तमामु बहितरीनु ॿोली आहे, ऐं असांजी तहज़ीब जेका आहे तमामु बहितरीनु तहज़ीब आहे। इन जे लाइ जेके बि चैनल आहिनि, सिंध टीवी चैनल आहे, उहे असांखे इन प्रोग्राम मल्हाइनि था। असां उनखे मुबारकबाद पेश कयूं था ऐं जस ॾियूं था त जेको पंहिंजे धरतीअ सां इहो सचाई जो सबूत था ॾियनि त पंहिंजे धरती जी तहज़ीब जेका आहे हर साल प्रोग्राम मल्हाए ऐं नौजवान नसुल खे ऐं सभिनी खे यादि ॾियारनि था त बाबा असांजी सकाफ़त ऐं तहज़ीब हिन धरतीअ जे समय हज़ारे साल पुराणी आहे ऐं अॼु बि क़ाइमु आहे। इंशाअल्लाह क़यामत ताईं क़ाइमु रहे। जेको असांजी क़ौम ऐं असांजी ॿोली ऐं असांजो जेके रवायतूं आहिनि उहे जेकॾहिं के माण्हू ॾिसनि था, ॿुधनि था, त उहे पाण उन में मर्ज थी उन खे मल्हाइण जी कोशिशि था कनि, वरी पंहिंजूं उन्हनि जूं सकाफ़तूं जेके आहिनि उन्हनि जे लाइ बि हू पंहिंजो रंग था रलनि। सो इन करे असां ख़ुशनसीब आहियूं जो असां पंहिंजी ॿोली ऐं लोली कॾहिं नथा विसारियूं, ऐं इन ॿोलीअ जे करे असां हिंद सिंध में असांजो नालो आहे, ऐं माण्हू उते बि उहे ई सकाफ़तूं हाणे इहो काजुल अधु जो कलाम जो उते ॻाए थी त इन जो मतिलबु छा आहे? इन जो मतिलबु इहो ई आहे त असांजी ॿोली जेका आहे सा पूरी दुनिया में पहुचे थी। इन करे असां ख़ुशनसीब आहियूं जो अव्हां इहे ॾिहाड़ा मल्हाए, इहे ॻाल्हियूं मल्हाए सिंध जे ॿोलीअ खे, लोलीअ खे अॻिते था वधायो। असां तव्हांखे सलाम था कयूं। तव्हां ख़बर आहे त हर साल असां सचल लाइब्रेरी में मल्हाईंदा आहियूं। हिन साल बि इनशाअल्लाह असांजी उहा ई तयारी आहे, ऐं उन तयारी सां गॾु जेको आहे हीअ असां सकाफ़ती जेको आहे पंहिंजो ॾिहाड़ो मल्हाईंदासीं, ऐं इहो जोश ऐं जज़्बे सां मल्हाईंदासीं। हिन साल जेको बि असां इनशाअल्लाह मच कचहरी बि कराईंदासीं ऐं राग रूप बि कराईंदासीं, जेके असां जेको आहे पंहिंजे इलाइक़े जे लिहाज़ सां जीअं त मुरझल माण्हुनि खे जेको आहे ख़ुशी ॾियारे सघूं। सो इहो असांजो पंहिंजो जेको वचन थियल आहे। अच्छा, ख़ासि करे ॾिठो वियो आहे त ॿारड़ा जेके आहिनि उहे बि हिनखे सेलिब्रेट कनि था, क़ौमी ईद तौरु मल्हाइनि था, डिमांड कनि था अव्हां जा ॿारड़ा बि त अजरक हुजनि, टोपियूं हुजनि, अव्हां सां गॾु जेको आहे सो हिन क़ौमी ईद में गॾिजनि। सर हक़ीक़त पुछो त ईद खां वधीक हीउ ॾिहाड़ो पसंदि करनि था। जॾहिं हीउ ॾिहाड़ो अचे थो त बाक़ाइदे उन्हनि वटि नोट थियल आहे डायरी ते त सही, हाणे जेको आहे डिसंबर महीनो आयो आहे, पहिरियों जेको आहे इतवार ईंदो त असांजो जेको ईद ॾिहाड़ो आहे इहो पहिरियों असांखे हर शइ वठी ॾियो। असां टोपियूं अजरक अॻुवाट वठी छॾियूं आहिनि, ईअं न जो हाणे वठंदासीं, वठी छॾियूं आहिनि। इनशाअल्लाह भरपूर नमूने सां असां हिते बि शिरकत कंदासीं, ऐं प्लस असां जेको आहे सदर में जेको आहे वेंदा आहियूं, जेको आहे छा प्रेस क्लब, उते बि असां जेको आहे ॾिहाड़ो मल्हाईंदा आहियूं। सो असां हिन दफ़े जेको असां तयारी कई आहे त 3 ॾींहं इनशाअल्लाह मल्हाईंदासीं, जंहिंमें राग रूप बि हूंदा ऐं असांजा जेके सुगड़नि खे बि आणींदासीं, असांजी सकाफ़ती जेको आहे ॿिया जेके न राग रूप उहे बि कराईंदासीं इनशाअल्लाह। अच्छा इकबाल साहब, क्या कहेंगे? कल्चर डे जो है वो 3 दिसंबर को सिंध टीवी नेटवर्क हर साल मनाता है। आप भी हमारे प्रोग्राम्स में आते हैं सिंध टीवी की ऑफिस पर, आपने देखा होगा कि जोश, जज्बा और वलवला है। और इस दफ़ा हर दफ़ा हमारी एक थीम होती है। इस दफ़ा जो थीम है वो जो सिंध में जो मज़लूम औरतें हैं उनको तहफ़्फ़ुज़ फराहम करना हमारा फ़र्ज़ है। थीम हमारा यही है। तो क्या कहेंगे, क्या तैयारियाँ हैं इस वक्त? आप देखें दुकान हर चीज़ कल्चर डे से भरा। देखिए, इस वक्त तो मैं ये समझता हूँ कि इलेक्शन की तैयारियों के साथ साथ हम कल्चरल डे की तैयारियां भी भरपूर अंदाज में मना रहे हैं, और मैं आपको और आपके इदारे को भी अप्रिशिएट करूँगा कि हर साल आप इस इवेंट को भरपूर अंदाज में मनाते हैं। अब ये कल्चर जो आसिफ अली जरदारी साहब जब बैरून मुल्क दौरे पर थे तो एक नाबलद सियासत पॉलिटिकल लोगों ने सिंधी टोपी के ऊपर तनकीद की, तो आसिफ अली जरदारी साहब ने उनको बड़ा प्यार से सिंधी में चवन था मोछड़ो ॾिनो। तो वो मोछड़ा जो को दिया कि उसके बाद हर साल ये कल्चरल डे मुतारुफ़ करवाया गया आसिफ अली जरदारी साहब ने। और देखा ये जाता है
कि सिंधी कल्चर डे जो है वो कुछ सिंधी कौम अकेली नहीं मनाती, इसमें पाकिस्तान में बसने वाली हर कौमियतें शामिल हैं जो इस कल्चर डे को सेलिब्रेट करते हैं भरपूर अंदाज में, जिससे एक यगानगत का, एक भाईचारे का माहौल और फिजा बनती है और ये खुशी का एक त्यौहार बन गया है। हर इवेंट से ऊपर ये इवेंट अब करार दिया जाता है और भरपूर अंदाज में पाकिस्तान में बसने वाले, चाहे वो सिंधी हों, बलोच हो, पठान हो, सराइकी हो, पंजाबी हो, उर्दू बोलने वाले हो, सब इस डे को बड़े भरपूर अंदाज में मनाते हैं। तो ये क्रेडिट एक बार फिर पाकिस्तान पीपल्स पार्टी और आसिफ अली जरदारी साहब को जाता है। और उसके बाद आपने देखा होगा कि दीगर कौमियतों ने भी बलोच कल्चर डे, पख्तून कल्चर डे और दीगर सराइकी कल्चर डे का इनकाद हुआ। तो देखा देखी तमाम कौमियतों ने इस कल्चर डे को अपना मुतारुफ करवाया और पाकिस्तान की सकाफत को उजागर करने में जो किरदार पाकिस्तान पीपल्स पार्टी का रहा, जो किरदार सदर आसिफ अली जरदारी का रहा, वो यकीनन खराज तहसीन के मुस्तहिक हैं। और आपका इदारा जिस अंदाज में और इस बार जो आपने इसकी थीम ली है ख़वातीन के हुकूक़ के हवाले से, मैं ये समझता हूँ कि इसमें पाकिस्तान पीपल्स पार्टी का हर वर्कर और शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो का तो ये फ़लसफ़ा था कि वो औरतों को आगे बढ़ाना चाहती थी, वो ख़वातीन को प्रमोट करना चाहती थी, उनको बाख्तियार करना चाहती थी। और उसी फ़लसफ़े पर, उसी नज़रिए पर बिलावल भुट्टो जरदारी भी गामज़न है। और हम समझते हैं कि आपके इस प्रोग्राम में मैं हूँ, हाकिम साहब हैं, हनीफ सुमर हो या ताज महमद वसान साहब, पार्टी का हर वर्कर आपके साथ होगा, आपके इवेंट में सेलिब्रेट करेगा और आपके शान शाबस हुजे सिंध टीवी नेटवर्क खे जंहिं हमेशह वक़्ताए तो स्लोगन ॾिनो आहे ऐं हिन दफ़े वाकई बि इन जी तमामु सख़्तु ज़रूरत आहे, छाकाणि त न्याणी असां वटि असांजे सकाफ़ती नोह में तमामु वॾी अहमियत जी हामिल आहे। न्याणी खे सत क़ुरान सम्झो वेंदो आहे ऐं जेकॾहिं किथे संग चटी जेको ॾिनो वेंदो आहे पर उनजो बि को बुनियादी मतिलबु ख़राबु कोन हुयो, छाकाणि त हिन जो मतिलबु इहो त ॿ ख़ानदान खीर खंड थी वेंदा हिकिड़ी न्याणी जॾहिं उन में उनजो विहांउ थींदो। त हिन वक़्तु सूरत हाल ॾाढी गंभीर आहे ऐं असां ॾिसूं था मुख़्तलिफ़ केस जेके सिंध में रिपोर्ट थियनि पिया, इन जी सख़्तु ज़रूरत आहे त असां इन मसइले खे फोकस कयूं ऐं सिंध टीवी खे शाबस हुजे जंहिं वक़्ताए तो फ़ैसिलो कयो आहे ऐं हिकु अहम मसइले ॾांहुं ध्यानु छिकायो आहे। असां सिंध टीवी सां हमेशह गॾु आहियूं, कराची यूनिवर्सिटी में हमेशह बहितरीनु कॉन्फ्रेंस कंदा आहियूं, सेमिनार कंदा आहियूं, मेड़ाका कंदा आहियूं, प्रोग्राम कंदा आहियूं ऐं हिन भेरे बि असां सिंध टीवी नेटवर्क सां गॾु आहियूं। हिन स्लोगन में त बिल्कुलु गॾु आहियूं, छाकाणि त हीउ हिकिड़ो अहम स्लोगन आहे ऐं इन जी असांखे सख़्तु ज़रूरत आहे। इहा असांजो समाजी क़दुरु आहे। असां जेसीं ताईं पंहिंजे नियाणियुनि खे उहा इज़त ऐं तकरीम न ॾींदासीं, असां दुनिया में कंधु ऊचो करे घुमी न सघंदासीं। लाज़मी आहे त असां पंहिंजे नियाणियुनि जी इज़त कयूं, उन्हनि खे उहो मक़ाम ॾियूं जेको हू लाणनि। देखें, आज से नहीं हमेशा से हम देखते हैं कि सिंध टीवी की तरफ से हमारे कल्चर डे को, हमारे सिंध के कल्चर डे को जिस तरह से बनाया जाता है और लोगों को और पूरी दुनिया को बताया जाता है, और आप लोगों की काविश और मेहनत से आजकल आप देखें वर्ल्ड लेवल पर भी सिंधी अजरक और टोपी की एक अहमियत पहले से था, अब वो अहमियत बढ़ गई है। और हमारे जो न्यू जनरेशन है उनको पता होना चाहिए कि हमारा कल्चर क्या है, हम जिस सूबे में रहते हैं उस सूबे की क्या सकाफ़त है। तो आपकी टीवी की तरफ से जिस तरह से ये प्रोग्राम हो रहा है, सिंध टीवी जो है ना जिस तरह से सिंध लेवल पर, वर्ल्ड लेवल पर इस मैसेज को पहुंचा रहा है और फैला रहा है, हम चाहेंगे इस तरह के इकदाम होने चाहिए ताकि हर किसी को पता चले कि सिंध क्या है और खासकर अजरक क्या है। देखिए, मैं समझती हूँ कि बल्कि ये हकीकत है कि सिंध की जो कल्चर है, सिंध की सकाफ़त है, हज़ारों साल, 5000 साल से ज़ायद पुरानी है और ये हमें फ़ख्र है कि हम इस धरती में पैदा हुए हैं और ये धरती का अपना एक कल्चर है, रवायात है। और मैं समझती सिंधी ज़बान सबसे मीठी बोली जाने वाली ज़बान, सिंध की रवायात जो है ख़वातीन को इज़्ज़त देने के साथ साथ उनका कल्चर जो है वो आपने देखा कि पूरी दुनिया में मशहूर है और यहाँ की दस्तकारी मशहूर है। तो हम समझती हूँ कि हमेशा ज़िंदा कौमें अपना कल्चर डे शान शौकत से मनाते हैं ताकि हम अपनी रवायात के, अपने अक़दार के अपने असास जो है उसको जारी रख सकें। मां सम्झां तो हीअ जेका सिंध जी तहज़ीब आहे इहा एतिरी क़दीम आहे जीअं बाबुल ऐं यूनान जी तहज़ीबूं आहिनि। छो त मोहनजो दड़ो हिते असां सिंध जी तमामु वॾी हिकिड़ी क़दीम ऐं जेका आहे सो पुराणी तहज़ीब आहे ऐं उन सकाफ़त मां निकिरंदे हीअ जेको अजरक आहे या हीअ जेका टोपी आहे उहो जेको असां मल्हायूं था कल्चर डे, उहो इन जे करे मल्हायूं था त जीअं काफ़ी दोस्तनि खे इहा इल्म में आहे ॻाल्हि त अजरक असां हींअर हिन दौर में पाइणु घटाए वियासीं, पर ज़रदारी साहब टोपी पाए ऐं ॿाहिरि मुल्क जेको दौरो कयो उन ते तनक़ीद थी, उन खां पोइ असां सिंधी क़ौम में वरी इहो जेको आहे सो जोश आयो ऐं असां हर साल टोपी अजरक डे मल्हायूं था। ऐं ख़ासि करे
असांजा जेके नशरियाती इदारा आहिनि सिंध टीवीअ जो हिन में तमामु अहम किरदारु आहे ऐं हिन ॾींहं खे सालो साल मल्हाइनि था प्रेस क्लब ते या जेको आहे सो हिते मुख़्तलिफ़ जायुनि ते। असां हिन इलाइक़े में हीउ जेको सचल जो इलाइक़ो आहे उन में शहीद बेनज़ीर भुट्टो पब्लिक लाइब्रेरीअ में हीउ ॾींहुं इंतिहाई जेको आहे सो जोश पुरजोश तरीक़े सां मल्हाईंदा आहियूं ऐं दोस्त हिक ॿिए खे अजरक पाराईंदा आहिनि, टोपियूं पाराईंदा आहिनि ऐं सकाफ़ती खाधा ऐं ॿिए क़िस्म जूं जेके बि आहिनि असां हिते एक्टिविटियूं कंदा आहियूं। त हिन दफ़े बि असां इनशाला हिन ॾींहं खे जेको आहे सो उन ई पुरजोश तरीक़े सां मल्हाईंदा आहियूं। वरी हिन दफ़े जेको सिंध टीवीअ इहो बहितरीनु हिकिड़ो जेको आहे सो मैसेज, बहितरीनु हिकिड़ो जेको आहे सो जेको आहे मौज़ू छॾियो आहे, हा स्लोगन जेको ॾिनो आहे त औरत जेका आहे सिंध जी जेका आहे औरत आहे जेका हुनजी मज़लूमियत आहे उहा हिकिड़ी अहिड़ी असांखे जेको आहे सो इहो मौज़ू ॾिनो वियो आहे त असां पंहिंजे नियाणियुनि खे असां पंहिंजे औरतुनि खे इन पंहिंजे हिन मां ॿाहिरि कढूं ऐं उन्हनि शयुनि मां त हू जेके आहिनि शाना बशाना मर्दनि सां हिन मुल्क जी बि ख़िदमत कनि। त हीउ जेको आहे सो सिंध टीवीअ जो जेको हिकिड़ो सुठो क़दम आहे ऐं असां इनशाला सकाफ़ती डे खे हिन साल बि भरपूर तरीक़े सां मल्हाईंदासीं। जी अॼु बिल्कुलु पाण सिंध जे सियासी समाजी क़ौमप्रस्त अॻवाननि सां गॾु अदीबनि दानिश्वरनि तोड़े जो शहरनि सां ॻाल्हि ॿोल कईसूं। उन्हनि जो चवणु आहे त हू सकाफ़त जो अज़ीम ॾिहाड़ो सिंध टीवी नेटवर्क सां 3 डिसंबर ते मल्हाईंदा, जॾहिं त अदीबनि ऐं दानिश्वरनि जो चवणु हो त सिंध टीवी नेटवर्क हिन भेरे जेको स्लोगन ॾिनो आहे उहो बहितरीनु स्लोगन आहे। उन में नियाणियुनि जी जेका आहे उहा इस्लाह आहे, जेके ग़रीब नियाणियूं जेके रोज़ गोलियुनि जो खाज थियनि थियूं, के कारोबारीअ में जेको आहे सो मारियूं वञनि थियूं, हीउ स्लोगन उनखे हथी ॾींदो ऐं बहितरीनु स्लोगन सिंध टीवी नेटवर्क हिन भेरे ॾिनो आहे। ऐं हू सिंध टीवी नेटवर्क सां सकाफ़त जो अज़ीम ॾिहाड़ो गॾिजी करे मल्हाईंदा ऐं ख़ासि करे कराची जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में मच कचहरियूं कयूं वेंदियूं, जलसा जुलूस कया वेंदा ऐं उन्हनि सां गॾोगॾु जेके रिवायती सिंधी खाधा आहिनि उहे खाधा बि जेके आहिनि पचाए करे उहे शहरनि सां गॾु पाण धरती धणनि सां गॾु पाण उहे खाईंदा। बहरहाल सिंध टीवी नेटवर्क सां गॾु उन्हनि वचन कयो आहे त हीउ ॾिहाड़ो सिंध टीवी नेटवर्क सां गॾिजी करे मल्हायो वेंदो। कराची डायरी जे अॼोके प्रोग्राम में पंहिंजे मेज़बान बशीर संजराणी खे ॾींदा इजाज़त। अल्लाह वाहिगुरु।